पोजीशन देखा कि मोबाइल चलावत आना जो दादा कह दिया ना कि बेटा छाती दादा करेली मास्टर छाती जो कह दिया ना दादा बाबू तन छाती दार दे तल लइकवा छाती तो नहीं दारी अगर डिस्टर्ब कैला तो मोबाइलो पटक के फोड़ दे 12,000 के मोबाइल किनले बा पटक के 1 मिनट में फोड़ दिया जाई बाहर 2 महीना मोबाइल कर दी और कहे बाद 2 महीना के बाद घरे चली आई। तो यह हाल बते पर एगो कविता कहे पड़ल कहल गई कि मेहरी के मारा दादा के डांटा मेहरी के मारा दादा के डांटा माई के नहीं छोड़ेला आ जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला। तनिक विचार करे नहीं भैया राम केवल साहेब तनिक विचार करे नहीं भैया कैसे जग में रहे के बा आ कब कहाँ और कैसे कितना कौन बतिया कहे के बा ओकर तनिको फेरा नहीं बा दादा के संगतिया आ गए ना कोनो बात भल तो उल्टा सीधा जवाब दे साधु संत आ गए ना तो कही जा तू दा पानी होनी हम नहीं दे तो तनिक विचार करे नहीं भैया कैसे घर में रहे के बा आ कब कहाँ और कैसे कितना कौन बतिया कहे के बा बोलिए एक ऐसा हुआ बनलो रिश्ता तोड़ेला आ जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला। आजकल के देखी जितना बिया दोनों पक्ष के मर्जी से नहीं होता उतना जाके मंदिले में होता उतना बिया जाके मंदिले में होता। गरीब से गरीब माता पिता दोनों पक्ष के लड़का के जिए खातिर सर सामान देते रहना साधन देते रहना दोनों पक्ष जौन बात दुखे सुख में खड़ा होते रहना। अब न मैये दादा पूछा था न ससुररिये के पूछी कितना लड़की लोग भाग के रोवत यारी यूट्यूब पे अपन कहानी बतावत यारी। तो ऐसे कहल गई कि बिना बियाहे में हरी लाई बिना बियाहे में हरी लाई मिलन न फुटहा बर्तन हो और टोला महल्ला ताना मारे सहेली करे कर्तन हो टोला महल्ला ताना मारे सहेली करे कर्तन हो। तब बिना बियाहे में हरी लाई मिलन न फुटहा बर्तन हो और टोला महल्ला ताना मारे सहेली करे कर्तन हो। अब बहरे से कौड़ी नहीं लावे जब कमैले रह तब न कमा ये तो जिंदगी भर मोबाइले बतियौलो से भाग के बियाह कर लिहल काम धाम कैलस नहीं बहरे से कौड़ी नहीं लावे घरवे के धन कोड़ेला आ जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल तोड़ेला। देखल गल कि कितना जने के माता पिता के बीचे में एक लड़का रहल लेकिन माई के अपन भावर घूमे नहीं दिहल से सारा माता पिता के सपना धुल गई। आगे कहल गई कि कहेला दादा खेतवा बेची दा काहे से काम कैसे चली कहेला दादा खेतवा बेच दा लालच दे भड़कावेला आ नाई त का करब कहेला दादा खेतवा बेच दा लालच दे बहकावेला कहेला खेत बेचा हमके मोटरसाइकिल किना अपने कमैलस नहीं कब्बो कहलस मोटरसाइकिल किना। अब जब दादा नाई मनला मोटरसाइकिल खेत बेच के किन दिला तो गौवा में वही वही कहीं चलाई जे अपने पसीना कमैले रही आराम से चलाई कि गड़िया देर हच के न आ वो तो खेत बेच के किनले रही तो वही वही कह के चलाई ओकर बुझाए कि हाईवे पे चलाओ तनी गौंगा में तो कहेला दादा खेतवा बेच दा यह कोई धमकावेला आ नाई तो फांसी दे के मोर कहेला दादा खेतवा बेच दा लालच दे बहकावेला आ नाई तो फांसी दे के मोरब यह कोई धमकावेला कहेला नाई तो फांसी दे के मोरब नाही तो फांसी दे के मोरब यह कोई धमकावेला आ कहे कुमार सुनाए संतो नाम कुल के बोड़ेला आ जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला जब लड़का मोर गुस्सा में आवे पटक मोबाइल फोड़ेला। क्या बात